हेलो छवि भैया, स्वागत है लाइव मा। हेलो। हंसी आवत है भैया ला। आ बता, सब बढ़िया बढ़िया भैया? काय, लाइक डन, thank you. आ बता, सब बढ़िया? अउ खाना पीना हो गइस छवि भैया? खाना पीना। खा के बैठे हन। का साग खाए हस? अब लगबो काम म। करेला बढ़िया सब्जी हे। मैं लेट कर देथव ना लाइव आए बर, सब कोई के लंच हो रहिथे, ओकर बाद फिर तुम्हर काम म लगे के टाइम म लाइव चालू करथव। हेलो देवराज भाई, स्वागत है लाइव म। जय जोहार, जय जोहार देवराज भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक डन, thank you भाई। कैसी हो दीदी? मैं बढ़िया हूँ देवराज भाई, अउ बता तैं बढ़िया हस? खाना पीना हो गे देवराज भाई? मैं भी ठीक हूँ। अउ बता, खाना हो गिस तोर दोपहर वाला? जल्दी लाइव आया करो दीदी। हाँ भाई, ये मोर बेटा हरते भाई, उतना टाइम से रोवत रहिस हे भाई, सोबे नहीं करिस हे, फिर लास्ट में अभी ओ दे टीवी देखे बर भुलाइस हे, तब लाइव आए हूँ। ओकरे चलते मैं जल्दी लाइव नहीं आ पाऊँ भाई। बने करथव वो, काम में लगे के बेरा आए कर। अच्छा, खाना पीना है, थोड़ा देर में काम में लगना है। अच्छा, 2 बजे काम में लगथा तुमन, है ना, सब कोई? तो मैं ना 1 बजे लाइव आए करूँ, ठीक है? तब सपोर्ट करे करिहा। अच्छा भी भैया ल देख ना, बने करथस कथे। कमेंट करा भाई सब कोई। अब बता देवराज भाई, का सब्जी खाए हस? का सब्जी बनाए हस दीदी? मैं गोभी आलू की सब्जी बनाए रहे हूँ भाई। त अउ का बोलहूँ गा? अउ गा बोल, गा बोल। अउ बता छवि भैया, बने काम धाम चलत हे भाई? चलत हे। गंवार फली अउ आलू, वाह, मस्त सब्जी देवराज भाई तुम्हर घर। अउ घर में सब बढ़िया हे त? छवि भैया अउ देवराज भाई दोनों कोई के घर परिवार में सब बढ़िया बढ़िया। रानी टूरी नई आए का वो? रानी बहनी नई आए हे अभी लाइव में, नई आवत हे वो। बेचारी रानी ला टूरी कहत हे भाई। लाडो रानी कहे कर भाई ओला। सब बढ़िया है, मस्त है। अउ बता देवराज भाई। झूठ बोलत हच वो, पानी पी के आजा। मैं झूठ नहीं बोलत हूँ भाई। वो सच्ची में भी नहीं आए हे मोर लाइव में, त सबसे पहले तोही मन आए हा। शीतल दीदी, भगवती दीदी कैसी है? शीतल दीदी और भगवती दीदी दोनों बढ़िया है। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। लात हव ना रे, रुक, हाँ, हाँ, कोई मत जा, मैं अपन बेटा बर पानी ले आ। अब बिस्किट ला। अउ गिराबे मत, पी के ओमे टांग रख देबे, ठीक? अउ बता रुद्रनाथ भाई, मैं नइ कहूँ मोला। बहुत सुंदर कॉमेडी वीडियो बनाती हो दीदी। बस सही भाई, बने बनत हे भाई। कमेंट करे करा भाई, त हमन लगथे कि हाँ, बढ़िया लगत हे, मतलब पसंद आत हे कॉमेडी ह, ऐसे लगथे। हेलो नवीन भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? रोवत हस का वो? तोर आवाज रोवत हे कस लागथे। नहीं भाई, मैं नहीं रोवत हूँ। मैं काबर रोहूँ भाई, मैं नहीं रोवत हूँ। देख ना, मैं इतना खुश हूँ तो मैं काबर रोहूँ, है ना? जय जोहार संगवारी हो, कहत हे देवराज भाई ह। अउ बता नवीन भाई, खाना पीना हो गिस? घोर बेइज्जती। हाँ, देख डरेस। कमेंट कर दे करा भाई वीडियो मा, तो हमू ला अच्छा लगथे। लाइव ला लाइक करा ना भाई। नो है रे भूत वाला। का साग खाएस नवीन भाई? जीत सिंह, हेलो जीत भैया, स्वागत हे लाइव मा। ते कका हस का? लाइव ला लाइक करा भाई सब कोई। भूत वाला नहीं देते तो कहाँ से लाऊं मैं? हाँ, भगवती दीदी गाँव में हे का दीदी? हाँ भाई, गाँव में हे, अभी धान लुवई चलत हे, तो धान लुवत हे। कहाँ के हस? मैं बिलासपुर से हूँ जीत भैया। अउ बता गा, ते हा कहाँ से हस? सब बढ़िया? मुर्गा सब्जी, ओहो, मुर्गा सब्जी खाए हे। बढ़िया सब्जी खाए हस। हाँ, संडे तो मुर्गा खाए हे गा। भूत वाला, भूत वाला। अउ बता जीत भैया, तोर खाना पीना हो गिस? शीतल दीदी के सामने में रात के लाइट नइ रही, तभो ले अंजोर रथे। हव। अउ ते का सब्जी खाए हस रुद्रनाथ भाई, खाना पीना हो गिस तोर? जीत भाई, ते का सब्जी खाए हस, तेला बता। कार्टून। कार्टून लात तो हाँ बेटा। का सब्जी खाए? मैं हर खाए हूँ गोभी आलू। सब कोई लाइव वीडियो लाइक करा ना भाई। देखा, इतना झन जुड़े हवा, लेकिन लाइक सिर्फ दो हेवय, तो लाइव ला लाइक करे करा भाई। लाइव ला लाइक करा और नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करा भाई सब कोई। मैं हर भजिया खाए हूँ वो। अच्छा, भजिया खाए हस, बढ़िया हे। और सुनाओ दीदी, तै सुना भाई, तुहर कति धान वा लुआ गए तुहर? लाइव ला लाइक करिहा भाई, अउ कमेंट करा सब कोई। कमेंट, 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 कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। खाए जीत भैया, बता ना। मम्मी, भूत वाला है? नो है रे भूत वाला। मैं नहीं जानो, ले ला देख। मम्मी, चूहा। नीचे चूहा। मम्मी, ये भूत वाले है। ए वो। मम्मी। मम्मी। मैं सेकंड लाइक किया हूँ दीदी। अच्छा है, अभी थर्ड बस, तीन ठो बस है भाई लाइक, ता कोई लाइक नहीं करे है भाई। मम्मी, वो ये बूट वाले, देखा? नो है। कमेंट करा, कमेंट करा भाई। मम्मी, भूत वाले का? हाओ। देखो, देखो। मैं लाइक कर चुका हूँ। अच्छा, thank you भाई लाइक करे बर। आ जेन जेन लाइक नहीं करे हो, ओमन ह लाइक करिहा भाई। हमें भूत होई ला बचाही का? हाँ? राहुल साहब कहाँ है? पता नहीं भाई, राहुल के अता पता नहीं है, राहुल कहाँ है, नहीं जानों मैं। हाँ, भांचा भांची का करथे? कुछु नहीं करत हे भाई, ये दे हेवय, आज संडे तो स्कूल भी नहीं गे हे और घरे में हेवय। खउवा ला खात हव। खउवा ला खात हव, कहत हे तोर भांचा। अब बता नवीन भाई, का करत हस तेहा? ओ हेलो, हेलो भाई, हेलो जीत भाई, अउ बता तेहा का करत हस अभी? का काम करत हस भाई? चलो ठीक है दीदी, मैं जा रहा हूँ, काम में लगना है। हाँ भाई देवराज भाई, thank you भाई, मोर लाइव में आए बर, सपोर्ट करे बर, thank you, धन्यवाद। मैं नहीं जानव भाई, कैसे दिखत हे तेला। गाड़ी चलात, अटकत हे। हाँ भाई, मोर मोबाइल में ना नेटवर्क नहीं बतात हे भाई, नेट अच्छे से नहीं चलत हे भाई। बाय देवराज भाई, बाय। बाय दीदी, इतना जल्दी नवीन भाई, बाय। रुक ना भाई, का करबे, ऐसे भी थोड़ा से सपोर्ट कर ले, फिर जाबे। लाइव ला लाइक कर लेवा ना, सब कोई जाए के पहले लाइक कर लेवा, और नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, ठीक है? और कमेंट करो भाई। मोर मोबाइल में व्हाट्सअप नहीं करे। ओ सॉरी भाई, मोला मोबाइल नहीं मिलिस भाई। मम्मी, मम्मी हो, अभी मैं खाई। का बोलथे, लाइव बंद करे हव, ओकर बाद वीडियो बनाए ल चालू करेन भाई, ओकर बाद फिर मोबाइल ला तोर भांचा रख लिस, तो मैं कहाँ से वो करूँ बता। मम्मी, सब उठा तो नीचे गिरत हे। काम में जाऊंगा। हाँ भाई, ठीक है। का काम करथस नवीन भाई? पंखा बंद करत हन बेटा, ठंडी लगत हे। ये वो चमचा, त मोला तो ठंडी लगत हे। पर तो ठंडी लगत हे। त कैसे हस प्रियांशु? दानवीर, हेलो भाई। है। मम्मी, बंद की का? हाँ। बंद हो गई? बंद नहीं होए हे रे। लाइव कैसे जाते ही हमको भूल जाओगे? नहीं भाई, नहीं रुद्रनाथ भाई, ऐसे नहीं हो सके, नहीं भुलाऊँ भाई, चिंता मत कर, नहीं भुलाऊँ। कहाँ से? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई, अउ बता तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया दानवीर भाई? क्या खाए हस? क्या खाए हस? मैं हर खाए हूँ खाना, सब्जी खाए हूँ भाई। सब्जी मा आलू गोभी खाए हूँ। अउ बता तैं का सब्जी खाए हस? हो गे खाना पीना तोर? रुद्रनाथ भाई, तैं बता का करत हस अभी? चिंता होवत हे। ओहो, चिंता मत कर भाई, नहीं भुलाऊँ। मसूर की सब्जी, वाह, मस्त सब्जी खाए हस भाई तैं हा। लाइव वीडियो लाइक कर लेना भाई। लाइव को लाइक करो और नया हो तो चैनल को सब्सक्राइब। मम्मी, तुम्हर घर का सब्जी आय वो दीदी? हमर घर आलू गोभी की साग हे भाई। अउ बता। सोहन साहू, हेलो सोहन भाई, स्वागत हे लाइव मा। ओके। अउ बता, सब बढ़िया भाई, सोहन भाई? हेलो मोर रुद्रनाथ, हेलो मोर राहुल भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया? मैं सुतत हूँ वो दीदी, मत सो भाई, अभी तैं रुक। हेलो मोर रेखा दीदी, हाँ मोर राहुल भाई, अउ बता भाई, सब बढ़िया? का करत हस भाई, खाना हो गिस तोर? मम्मी, भूत था, वो लड़की ना सामने बात भूत था। मैं नहीं जानूँ। लगता है ये वाला नहीं मारे थे। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा। मम्मी दे तो देवाला हड्डी है, प्लीज। हड्डी है ना। वो काजू है रे, काजू। हाँ, वो वैसे डिजाइन है। अउ बता राहुल भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया दीदी? हाँ भाई, खाना पीना हो गिस। अउ बता, तोर खाना पीना हो गिस राहुल भाई? तैं खाना खा लिए भाई? मम्मी। सब बढ़िया है दीदी। अउ बता, खाना खा लिए? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा। खाना पीना मेरा हो गया। अच्छा, काय साग खाए हस भाई? नाक ह कैसे बाजत हे तोर? हाँ, सर्दी पकड़त हे भाई। क्या सब्जी बनाए हो राहुल भाई? मैं हर बनाए हूँ आलू गोभी और मटर। अउ बता, तुँहर घर काय साग हे? भिंडी। भिंडी? हाँ भाई, भिंडी खाए हस, तोर भांचा भिंडी कहत हे तोला। ये तो भिंडी भाई है। उधर से आए से। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। हेलो सतीश भाई, स्वागत है लाइव मा। कै डॉलर कमा डारे? अभी तक 2 डॉलर। बड़ी आलू मुनगा, वाह, मस्त सब्जी हे राहुल भाई। सीता खा अउ वो तो कब के खतम हो गए भाई, तो अब कहाँ खाबो? अउ बता सतीश भैया, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस? गुड। और कितना डॉलर होही ता, का बोलथे, वो वाला, वो का गूगल एडसेंस पिन वाला वो होही, भराही? ऑप्शन वो कब आही? 10, ददा रे, त 10 म तो 2-4 महीना लग जाही, अइसे लगथे सतीश भैया, काबर कि ले दे के एकदम 2-4 दिन म मुश्किल से कतका होथे गा, कयो दिन म 1 डॉलर ह बढ़थे। ते कतका दिन होगे चैनल मोनो हे, लेकिन अभी ले दे के 2 डॉलर होए हेवय। सुपर चैट करता त जल्दी होतिस गा, लेकिन तुमन सुपर चैट नइ करा, तभे ते हमर ह नइ बाढ़त हे जल्दी जल्दी। वीडियो बना अब, लाइव आ, कब तक करबे? लेकिन लाइव आबे ना, सब कोई से बात करबे त अच्छा लगथे भाई। तेखर ले लाइव आथन, मेहनत करते रहो। मेहनत तो करत हन, लेकिन फिर भी हमर डॉलर हुआ बनबे नइ करत हे। मुश्किल से 1 रुपया, 2 रुपया, 1 रुपया अइसे बढ़थे एक दिन म। कोई दिन तो एको नइ बढ़य। व्यूज कहाँ जाथे? हेलो हेमंत भैया, राधे राधे सिस्टर, राधे राधे भैया। अउ बता, सब बढ़िया? हाँ, धीरे बोलत हँव। अउ हेमंत भैया बता, सब बढ़िया? कहाँ गरीब आदमी सौ सुपर चैट कहत हस ना? त तैं नइ करस भाई, बाकी झन मन तो कर सकत हे ना, ना हेमंत भैया? आप बढ़िया हो? हम भी बढ़िया हैं। हमन तो बढ़िया हन। बाकी झन मन कर सकत हे भाई सुपर चैट। सुपर चैट के का बात हे, बैंक अकाउंट दे दे मोर। हमन ला अपन चाही भाई। नहीं, नहीं, सुपर चैट करिहा ना, त हमर ओ 10 डॉलर कहत हव, तेन ह आही, त हमरो वाला, ओ काय गूगल पिन का कहिथे, तेन वाला नहीं होही। हमको याद नहीं कर रहे थे सिस्टर, हिचकी कुछ आया। मैं याद करत हँव भैया, तैं भुला गे हवस। ओ दिन कइसे, का बोलथे, बात हुआ नहीं करे तैं, अउ का का बोले, कुछ समझ भी म नहीं आइस हवय। त मोला सुनाइस हे, बात मत करबे, अइसे सुनाइस हवय मोला। सतीश भैया। कमेंट करा भाई, कमेंट करा सब कोई। सफेद मिट्टी नहीं आया है, नहीं आए है भाई, सफेद मिट्टी है अभी तो। आगा देवानंद भैया जल्दी, तोला याद करत हे भाई, दे भाई मन ह। अब बता हेमंत भैया, खाना पीना हो गिस तोर? वीडियो बनाबे रोज त हो जाही 100 डॉलर। बनात तो हन सतीश भैया, रोज वीडियो डालत हे ना, रोज बनात हन, व्यूज जाबेच नहीं करत हे, वीडियो चलबे नहीं करत हे, त का करिन बता। ऐसे सिंपल वीडियो डालत रहेन, ओमन म अउ व्यूज नहीं जात रहिसे, त चल कॉमेडी करिन, ऐसे करके वो कोशिश करत हन, तो भी नहीं जात हे। एकदम से रपक गए हे हमर वीडियो। तो जैसे दे लाइव हा पहले बढ़िया जात रहिस हे ना, व्यूज हुआ सब बढ़िया जुड़त रहिस हे, अब कोई नहीं आए ना, वैसी हमर वीडियो के व्यूज हवय। देख, तुमन तो खुद देखत हो कितना व्यूज जावत हे तेला, है ना। पता नहीं कैसे का हो गिस, सब ह एकदम रुक गए। सब्सक्राइबर भी रोज के घटत हे, उल्टा बढ़तिस ते रोज घटथे। बिकट तकलीफ होथे, लेकिन देख के, ले दे के एक दिन, दो दिन, चार दिन म एक ठो, दो ठो सब्सक्राइबर बढ़थे, लेकिन एके दिन म चार झन, पाँच झन अपन सब्सक्राइब ला हटा लेथे, वापस ले लेथे, सब्सक्राइब करत हे ओला। मन तो कभू कभू करथे वीडियो बनाए ला बंद कर दिन, ऐसे लगथे। रोज वीडियो डाले ले चैनल चलथे, सप्ताह में वीडियो डाले ले नी चले। तो हमन तो रोज ही वीडियो डालत हन भाई सतीश भैया। मत ना बेटा, मीठा मीठा पूरा चीटी झूम जाही एमा। रोज ही तो वीडियो डालथन भैया। आ बता राहुल भाई। शॉर्ट्स नहीं, लॉन्ग, लॉन्ग वीडियो बनाबे भैया, तो बनाए बनाए रखे हैं, लेकिन डाले नहीं ना, तो अब मन भी नहीं करे। उसी दिन बहुत बिजी था। अच्छा, और मैं हर गाँव में रहे हूँ भैया, तो वहाँ नेटवर्क नहीं रहिस ना, तो मोला कुछ भी समझ नहीं आइस कि का होइस, का बोले हस, का मोर समझे में नहीं आइस। हमको भूल जाओ। काबर भैया? कोशिश करने वालों से हार नहीं आए, कोशिश करने वालों से हार नहीं होती, मतलब कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, ऐसे लिखे चलो। ऐसे काबर बोलत हस हेमंत भैया? हेलो कश्यप भाई, स्वागत है लाइव में। अउ बता कश्यप भैया, सब बढ़िया बढ़िया? कोशिश करते रहो। हाँ, हेलो मनोज भैया, स्वागत है लाइव में। हाय दीदी बोलत हे, हाय हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया? एक झन अउ हर लाइव में दिखे, बेचैन नई करे। हाय, अच्छा दीदी, हाँ शीतल दीदी लाइव में नहीं आवे हव। आप लोगन की करी कृपा से सब बढ़िया से है। अउ खाना पीना होगे कश्यप भाई? हाँ, सोच रहा हूँ वही। नहीं बोला, आप बोल। अच्छा, याद आ गिस, याद आ गिस। त मत खा ना, कड़ू लगत हे ओहा। पानी पी ले जा। आज अभी खाना खाया हूँ पताल के चटनी में। वाह कश्यप भाई, मस्त खाए हस। क्या याद आया बताओ, इसमें मत बोलना। हाव हाव हाव, हाव भैया हाव। अब मैं सो रहा हूँ। सतीश भैया मत सो, रुक, मैं नहीं जाना, रुक रुक रुक, आधा घंटा भी अउ रुक, अभी मत सो। भारी मैं हा का लाइव आए हवं, सब के बात करूं कहिके, तुमन ह ते जाथन सोबो, जाथन खाबो, ऐसे करथा। आजकल पताल चटनी अच्छा लगता है। हाँ भैया, कश्यप भैया एकदम सही बोले, मस्त लगथे पताल के चटनी ह ए समय। देखत हस रे? काबर? नहीं। काबर नहीं खास? नहीं खाऊं। आधा घंटा बस। हाँ, बस आधा घंटा। अच्छे से हाथ हाथ धो। मारो। अरे, मोबाइल गिर जाई। मोर जा, क्या कर रहे हो? कुछ नहीं करत हूँ, मामा बोल। चल, हेलो मामा बोल। हेलो। आप कैसे हो मामा कही? कैसे सारा? चुप, मामा बोल। मतलब 2:45 तक। हव, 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 हव। छोड़ दो मामा। देख तो मोर जादू हुए रे, मैं कुछ भी नहीं करा था। ते कुछ भी नहीं करा था, पास से तो मत ना, मोबाइल गिर जाही। और है तो देना वो। और है दे। क्या बोल रहे हो? मंदिर ये बोला थे, हेलो मामा बोलिस हे। और है दे। बोल, मामा जी आप खाना खा लिए, बोल तो। बोल ना। मतलब सामने मत बैठना बेटा, जाओ ओती बर। सामा जी। हेलो मामा जी बोल। हेलो सामा जी। हेलो मामा जी। हेलो सामा जी। इधर बहुत ठंड लग रहा है। ये दे तो एक चद्दर ओढ़े भाई, ये दे। यहाँ भी है ठंडी। अबे कमेंट करो मामा जी सभी लोग कही। ए, देख तो मम्मी मोर जादू। ए, हाथ दे, कुछ नहीं करा तो बस। छोड़ ना, वो कुछ नहीं करा। अब मैं अब कुछ नहीं करा बाप। ये दे, कुछ नहीं हुआ। ठीक है, नहीं भैया, रुक ना, थोकुन मत जाना। अरे सपना। 2:17 हो गिस। हव। 2:17। आ कश्यप भैया कहाँ चल दिस? कोई मत जा भाई, सब कोई रुका। कैसे भैया आ गए हस रे? मिठाई खाए का है? तो वो तो हवे। मिठाई खाने का अब मेरा टाइम हो गया। मतलब मोबाइल गिर जाही। सो तो। हाँ, ले सो। हो गया खाना खाने का समय। क्या कर, आप लेकर आ जाओ खाना सिस्टर। हाँ भैया, ठीक है, मैं खाना लेके आता हूँ। मैं खाना लेके आऊँ ना, ता खाबे, रुक, लाइव बंद करूँ, ओकर बाद खाना लेके आऊँ। हाँ भाई। मैं तो खाना हवा बैठा हूँ। मैं खाना बैठा हूँ। महतारी योजना। मैं सब खाना ला बैठा हूँ। तो उठो ना हो। कैसे कर दस मारो बहुत तोला मैं, हाँ। ओ कोती घड़ी टंगा हे का? हव, एक कोती टंगा हे, देख कोती टंगा हे। नहीं, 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 ओ नहीं देखे ना भाई, अपने घर में, सबके घर में घड़ी है ना भाई, हमारे घर में नहीं देखे। पाना पीली। ये दे पाना, चल। क्या नाम है ऊपर दाऊ का? ए, तोर का नाम है बेटा? चल बता, का नाम है? प्रियांशु। ओ दे। का? प्रियांशु। प्रियांशु है तोर नाम, प्रियांशु साहू। प्रियांशु साहू। कौन सा क्लास में आज बता दे। मम्मी, हमें बोलिस हे। काय बोलिस हे? काय बोलिस हे? मैं दिमाग नहीं चल रहा। मम्मी, दिमाग नहीं चलत हे मोर। दिमाग नहीं, मोरो दिमाग नहीं चलत हे रे। दे देती का का लिखावत हे, पढ़ेच नहीं हवय यहाँ। मोर तो नहीं पढ़े हैं। कमेंट करा, कमेंट करा भाई। हमारे यहाँ आप पेंड्रा में मम्मी, प्यासू तो अच्छा लिखी है। केवाईसी हो रहा है। अच्छा है। यहाँ तो बोलत रहिस हे कि नहीं। हाँ। प्यासू तो अच्छा बोली। हमन ह अभी नहीं करवा हन भैया। करवाबो लेकिन। मम्मी, त एमा बंद होथे, एमा बंद होथे। अरे नहीं ना भाई, तैं ऐसे चुपचाप सो जाता है। लाइट वाला बंद, लाइट वाला बंद। नहीं कर, अभी 35 मिनट हो गए। मम्मी, बनता है पर थोड़ा सा। नहीं बनता रहो। छोड़ ना वो। नहीं बनता रहो। अभी। ऐसे हो जाता हूँ। सो जाना तो भाई। अरे, सो जाना। अच्छा। हमारे यहाँ नगर मम्मी, पालिका हो रहा है। मम्मी, तार, तार हो रही। वो भूत दिखत हो, भूत, भूत निकलत हे। जा देख, देखो टीवी में भूत निकलत हे, जा, हाँ, जल्दी जा। मैं जानता हूँ। ऐसे देखा तो लेटत, लेटत। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। हाँ। पेंड्रा में हमारे भैया रहता है। मोरो भैया रहिथे भाई पेंड्रा में, ओदे हेमंत भैया। है ना हेमंत भैया? 2:20 हो गे। हाँ, 2:20 हो गे। और मोला लाइव चालू करे ना 36 मिनट हो गे। अच्छा, पेंड्रा में कहाँ? बता राहुल भाई, पेंड्रा में कहाँ? बाय कहत हे, रुक ना भाई। हमेशा के लिए भाई हूँ। हाव, हाव, हाव भाई। 2:45 होही, तहाँ ले मैं हर। ए दाई, नहीं हो रही का भैया, 1 घंटा? नेक्स्ट मंथ आने वाला हूँ बिलासपुर भैया। तैं धोखेबाज हस भैया, आत हूँ कहिथस, आवस नहीं। ठीक है, आबे। अरे, ऐसे करबे तो अच्छा लगी, ऐसे, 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 ऐसे। हाँ। चल जा बेटा, ओती जा। अरे बाय बोलत हे मामा। मैं आगे चल देता हूँ। अच्छा। ओदे, ओदे हलवा गिरा था पूरा ओदे। हलवा बस। ए गरी मत जा, सब झड़ाहूँ, बाद में लाइट बंद कर लूँ तब, ठीक? मम्मी ना तो देखते बंद कर दे। तब तक देवाची ठीक हो जाएगी। अब चलो ठीक है, मैं चलता हूँ। हाँ। लगता है हम ही दो लोग हैं, सभी सोने चले गए। अरे, ये तो ठीक है। ले अंदर घुस, तैं मत ले आ जाता। हाँ भैया, कोई भी तो देखना, कमेंट नहीं करत हे। चलो मैं जा रहा हूँ, ठीक है भैया, मत ना रे। त मैं लाइव बंद होथे। काबर लाइव बंद? अभी अउ चलही लाइव, अभी नहीं करो बंद। तो फिर तामा बंद होथे बताओ, तब फिर मैं बंद करूँ। अब मेरा टाइम ओवर हो गया। अच्छा, तेरा टाइम ओवर। तैं जा ना बेटा, ओती बर। ए, नहीं जा। 2:45 तक ओहू ला रोक ले। कश्यप भैया, हेमंत भैया, रुका, 2:45 तक दोनों कोई रुका। रुका भाई, मत जावा। देख ना, कोई तो नहीं है, तो कम से कम तोही मन 1 घंटा कमेंट कर देवा। देखो, परेशान करके रखे है यार। जा ना, गिर जा, जा। अम्मा। अम्मा। गिर जाबे। उतार ना फिर। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। उतार। अतका बड़े हो गए हस तब ले अब हस रे। ले सो जा। नहीं पीनी है, पप्पा मला। कमेंट, कमेंट, कमेंट। हव, कमेंट, कमेंट ही लिखा कम से कम, लेकिन लिखा, कुछ ना कुछ लिखा। रुक जा, मैं सब्सक्राइब कर लेता हूँ। हाँ, ले सब्सक्राइब करवा देता। ऊपर नीचे, ऊपर नीचे। मत ना प्रियांशु, चल जा ओती। कमेंट कर। मत ना रे, चल भाग ओती। नहीं पता। भाग कहते हैं। नहीं जा, नहीं जा। और देखो दे भूत हा कैसे ओला पकड़ के ले। अब तो देखो दे वो लइका ला। ऊपर उठाई। हेलो डीके भाई, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया? स्वागत हे भाई मोर लाइव म। मम्मी, ओला दोबारा सब्सक्राइब करूंगा तो सब्सक्राइब हो जाएगा। हाँ भैया, ये बात तो सही है। जो सब्सक्राइब नहीं करे हे, ओ मन ला कहिथन भैया सब्सक्राइब कर, नया हो, ओ मन हा सब्सक्राइब कर लिहा, ऐसे करके। तुमन हा तो पुराना हरा ना, हमर सब्सक्राइबर है तुमन हा, है ना? मम्मी। कैसे करत हव लइका हो? मम्मी नहीं आ रहा था, भूत वाला। अति बदमाशी करत हे भाई ये हा। मम्मी नहीं आ रहा था, भूत वाला। तो ते देखत रही ना, मरही तो। नहीं मारते। भूत वाला पिक्चर देखत हे भाई। अब भूत हा नहीं मरत हे कथे, भूत हा कभू मरही? अरे लड़ती हा। ओ मारही देखबे। एला? हाँ। ए बाप रे। ओ था तो दो बार थोड़ी निकल गई। वही वाला मारी था, मारी। अउ अभी भूत वाला ला देखत हे, अउ रात थोड़ा सा अकेला होही ना, मैं 2 मिनट जाहूँ तो रोए लगी, यही हा डर रात हे। हेलो मानसी बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता मानसी, सब बढ़िया बढ़िया? जाना दीदी मार के आ जा। ए पागल है भाई। हाँ? का? कहाँ है रिमोट? है कुछ? लाइक डन, thank you Mansi. 5 वाला फेविक्विक रखे रहिबे लाइव करे के टाइम। हाँ भाई। हाँ, तो रे दीदी आना। हिट ला बंद कर देबे। अति रोथे, अति रोथे, अति डरपोकना हे भाई। मोस्ट welcome कथे मानसी हा। ए दाई, काबर रोथस मानसी, का हो गिस बहिनी? का हो गिस मानसी, सब बढ़िया? छोटे बच्चे का ज्यादा टाइम में प्रॉब्लम कर सकता है। मोर लाइव में हो चुके हे भैया प्रॉब्लम लइका मन के वजह से, लेकिन का करंव, देख ना, बातेच नहीं माने। अउ मटर मटर सामनेच में आवत हे। मोला कोई के याद आथे। अच्छा मानसी, अउ बता मानसी, त खाना वाना खाए हस कि नहीं? हेलो संजय भाई, स्वागत है लाइव मा। ये निपोर भांचा मन उतलाइन हे। हव भाई, सही बोले, अति ला करत हे, अति हद ला पार करथे। काखर याद आथे मानसी? बता मानसी, मैं नहीं पूछत हंव, ए दे डीके भाई पूछत हे। बहुत का प्रॉब्लम हो गिस हे? लाइव बंद हो गे रहिस हे भाई, मैं लाइवेच नहीं आ सकत रहे हूँ। ये ना, एमन ह सामने में आ गे रहिस हे, तो यूट्यूब वाले ह ना बंद कर दे रहिस हे मोर लाइव वाला ऑप्शन ला। का बढ़िया तो दीदी, सब बढ़िया हो तो दीदी। अच्छा, अब बता, खाना पीना हो गे भाई? अरे चुप ना रे, खाना है सुबह सीधा ऐसे नहीं खा तो भगे मिली। डीके के याद आत हे दादा, डीके भाई तोर याद आत हे भाई, एला बने हे कहत हे भाई। मोर काबर याद आही, भारी लबरी हस कहत हे। देख तो मानसी, मार, मार। बड़े इमोजी भेजो सती। हाँ भैया, व्हाट्सएप वाला इमोजी मत भेजे करा, यूट्यूब वाला भेजे करा भाई। मॉम कसम कहत हे भाई, देख तो। अब मैं जात हौं, दू चार झिन आ गिन ला ना लाइव में अब। नहीं, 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 त जतका टाइम रुके का, ओतका टाइम तक से रुक भैया, सतीश भैया, मैं नहीं जाना। मुझे यूट्यूब देखा। व्हाट्सएप इमोजी से क्या होता है? वो समय व्हाट्सएप इमोजी से वॉच टाइम घटत रहिसे, अउ अभी अब का होथे तेका मैं नहीं जानो, लेकिन व्हाट्सएप इमोजी मत भेजे करा। कॉल तो करे नइ सकस, अउ याद करत हंव बोलथस, अदवा मानसी। अरे कार्टून वार्टून कोनो म नइ देवत हे, दे खतम हो गे कार्टून ह। बस हमन खतम नहीं हुए। हाँ। क्या सब्जी खाए हस दीदी ते हा? मैं आलू गोभी खाए हूँ भाई। कोन बेवकूफ बोलिस तोला बहिनी? पता नहीं कोन कोन बोले रहिसे, लेकिन हाँ, वो समय जब चैनल मोनो नहीं हो रहिसे ना, तो सब कोई बोलत रहिन कि व्हाट्सएप इमोजी ले ना वॉच टाइम घट जाथे, ऐसे करके बोलत रहिसे। मानसी बोलत हे, ओदे देख, ये वाला भेज करके, ये वाला भेज। सतीश भेजो कहत हे। बितावन कश्यप। हेलो कश्यप भाई, स्वागत हे लाइव मा। महू हर फर्जी आईडी चलाहूँ, लड़की के नाम में लाइक ज्यादा मिलही। अच्छा रुद्र भाई। मानसी जी, मेरे पर गुस्सा ना करो, ओके? नहीं, कोकरो पर कोई गुस्सा नहीं करत हे। पानसी तो अपन नानी दाव हो गए। मानसी बेटा, मानसी, दीपांशी नो है। ते बोलथस बस। मानसी कॉल नइ करस कथे। हाँ मानसी, काबर कॉल नइ करस ओ? ए दे मानसी करहूँ कहत हे। अब रहिथौं त कॉल करथस। आप सब, हाँ रे। मैं बच्ची हूँ अभी, व्हाट्सएप इमोजी से कुछ नहीं होता। अच्छा सतीश भैया, हमला नहीं पता रहिसे भाई, जैसे बताथे वैसे हमन ह भी जानथन। और अबे तै बताथस तेहू ल जान रथन। हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता गौरी, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे गौरी बहन। अउ बता गौरी, खाना पीना हो गे? सतीश भेजो कहथे। कैसे हस ओ दीदी? मैं बढ़िया हवों गौरी बहनी। अउ बता तै बढ़िया हस? खाना पीना हो गे गौरी तोर? मैं भी सबला खत्म कर दो। ब्लॉक करहूँ फिर मानसी तोला। ए दादा, मानसी ला ब्लॉक करत हे। हाँ, हो गे। का सब्जी खाए छो गौरी? मानसी जी, मैं तो व्हाट्सएप इमोजी ही भेजूंगा। इंस्टाग्राम से। अरे हे, मत करबे डीके भाई, बिचारी मानसी बहनी ला ब्लॉक। का सब्जी खाए हस दीदी? मैं ह गौरी बहनी, मैं हर खाए हूँ आलू गोभी अउ मटर। अउ बता तै का सब्जी खाए हस गौरी? कल के सरस्वती वंदना वाला कहाँ हे? ओ भैया नहीं आए हे, रमेश भैया आज नहीं आए हे भाई। मत करबे समझे कहथे, मत करबे भाई, एदे मानसी बहनी मत करबे कहथे। प्याज भाजी खाए हूँ वो। अच्छा, मस्त सब्जी खाए हस ओ आज ते। हाँ गौरी बहनी मस्त सब्जी खाए हस। मैं आत हूँ, कहाँ जात हस? हाँ रे। हाँ हो गई, बस रख दे जा। मोर बर कुकरी वो दीदी। हाँ भाई, ठीक है, तैं आबे त तोर बर कुकरी सब्जी बनाबो भाई। करहूँ कॉल मैं, हाँ, ओ दे कॉल करहूँ कहत हे भाई, ब्लॉक झन करबे। व्हाट्सएप इमोजी से कुछ नहीं होता है, आप बेवकूफ़ों की मत सुना करो। मुंह में पानी आगे प्याज भाजी के नाम सुन के। हाँ भाई, मोला सब भाजी अच्छा लगथे। लाल भाजी है। गौरी हंसत हे, ब्लॉक होगे। ए दादा, मत कर भाई, ब्लॉक झन कर ओला। मम्मी। ते मार नहीं खाबे मोर से। नहीं जाना। 100 केजी प्याज भाजी के दादा किलो हे। गुड बाय मत बोल वो, गुड बाय वो। प्याज भाजी मोर फेवरेट हरे। अच्छा भाई, बिना के से ब्लॉक कर सकता है, लाइव में नहीं। नहीं भाई, एमन ह इंस्टा के बात करत हे, एमा के बात, सतीश भैया, एमा के बात नहीं करत हे, ओमन ह इंस्टा के बात करत हे भाई। एमा तो बिना ब्लू के करेच नहीं सकय। इंस्टा, अपन अपन इंस्टा के बात करत हे ओमन ह। हाँ, गुड बाय मानसी कहत हे, देख तो डीके भाई हम। टुरा टुरा तोर। पानी। ओ दे जा उठ। ते मोला ब्लॉक करे हस कथे। तोर का सब्जी हर फेवरेट हरे दीदी? मैं सब सब्जी खाता हूँ। पत्ता पूरा। हैं? पत्ता पूरा दे, डाल दे हवय। कामा? नहीं माँ। हाँ, वो काजू बादाम है, वो दे जा पानी पी। कल होही ना। साला 14 दिन हो गे, तभो ले नाम के नइ होवत हे। नाम चेंज नहीं होवत हे। हाँ भैया, बतात रहिसे भैया हा, रानी हा कि तोर आईडी के नाम ह नहीं बदलत हे करके, कैसे काबर होगे अइसने डीके भाई? हे भगवान, जल्दी 2:45 हो जा। 7 मिनट अउ भाई सतीश भैया, 7 मिनट, मात्र 7 मिनट। अच्छा नहीं लगा का सतीश भैया हमर लाइव में? अच्छा लगथे। तोला थोड़े पूछत हँव मैं, वो सतीश भैया ले पूछत हँव। तो तोला अच्छा लगत हे, वो सतीश भैया थोड़े ना अच्छा लगत हे। वो बात नहीं हे, त का बात हे भैया? गौरी कहाँ चल दिस ओ? नीचे। डीके भाई, तो कै ठो आईडी चलाथस? मैं लाइव बहुत कम जाता हूँ। अच्छा, लेकिन मोर लाइव म आथस भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई, मोर लाइव म आथस, सपोर्ट करथस। ओके, मैं आत हूँ। रुक ना मानसी, थोड़ा से अब 6 मिनट अउ रुक, ओकर बाद जाबे। अब मोला बिदा दे वो दीदी। रुक भाई रुद्रनाथ, रुक, जाबे तो फिर सोच लेबे, व्हाट्सएप में नहीं भेजहूँ फिर। कहाँ जाबे ता? कहाँ जाबे बताओ मानसी? डीके ऊपर एसके। मम्मी, ये, ओए हाँ। एक आईडी बस। नहीं, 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 नहीं। मम्मी। एक आईडी म चलाथे वो। अच्छा, सही मा। वीडियो से ही करूँगा। मम्मी। ओला ना ब्लॉक कर दे फिर। हमर मा ये ददा। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। ए, कोई नहीं बोले हे डीके भाई, लेकिन ना मैं ह बोलत हूँ कि ए दे नाम ह चेंज हो गए हे तोर, तेता बोले हूँ कि कै ठो आईडी चलाथा जैसे करके। वो डीके वाला अलग हे, अउ ये अलग हे, ऐसे पूछत हूँ मैं ह। गिर गे का वो? हाँ भाई, गिर गिस हे मेले ना, वो दीवार म टकराइस हे, तेदे एकर मुंडी लाग गिस हे भाई। हाँ, ठीक है, तोर पापा मेर फोन लगाहूँ, ये दे 2 मिनट, अउ तब फिर तोर पापा मेर लगाहूँ, ठीक है? काबर रोवत हस तेहा? एहा गिर गिस हे भाई, ये दे तो कुर्सी म चढ़े रहिस हे ऊपर म, तो कुर्सी उलट गिस ना, ते गिरिस त जाके दीवाल म एकर सिर ला लग गिस हे भाई। अति तो बदमाशी करथे, सिधाई से रहे नहीं। हाँ। मैं बैठे तो सब लोग नहीं लगी। तो कोनो वैसने बैठी? अउ बता डीके भाई, का साग खाए हस तेहा? मानसी चल दिस का? होता है। छिरा नाक खोदत हस। आलू बरबट्टी, वाह, मस्त सब्जी हे। पापा के प्यार आय का, आय का ओ भांचा हर? हाँ, ओकरे प्यारा हे हा। एक दिन म कयो पे फोन लगाथे, काम म जाथे त। अभी फेर बोलत हे, मोबाइल दे, मैं फोन लगाहूँ कहत हे। हाँ, ठीक है ना, रुक ना, लाइव बंद करूँ तो फिर देहूँ। कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक कर लेवा, नहीं करे हो। अब फटाका दिन गायब तो। फटाका दिन गायब। अब फटाका अब नहीं मिला दुकान में। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। आईडी नेम मस्त हे, मुंह ऊपर वाले के। मैं तेरे बाद बड़ा हूँ। हाँ? तेरे बाद बड़ा। 12 नंबर लाइक कर दिया। ओहो, सतीश भैया अभी तक से लाइक नहीं करे रहता है। हाँ, अभी करिस हे देख तो। अउ तो लाडला होही। हाँ भाई, मोर बेटी तको लाडली हे, बेटा तको लाडला हे। मोर बात ही अलग हे गा सतीश। मोर पास बहुत सारा हे फटाका। ए फटाका के पीछे पगला गे हे भाई, तेन मन एकर हाथ म फटाका फूट गे हे और यहाँ पास ना फोड़ा आ गे रहिस हे, एकरे जले रहिस हे त। भुला जाथव लाइक करे बर। अच्छा, तो मैं कई बार लाइक करो, लाइक करो, लाइक करो कहिथव, फिर भी तुमन भुला जाथा। तो चलो, अब मैं ह लाइव बंद करव त। पर साबुन शेयरिंग से हो सकती है जर्म शेयरिंग, इसीलिए इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित डेटॉल हैंड वॉश। मारथस थोड़े या गलती करही त तो मारहूच भाई, ऐसे तो नहीं है कि दिन भर लाड प्यार करतेच रही, गलती करही त मारबे, दुलारबे, सब करबे। हो गिस टाइम, बंद कर दे लाइव ला। हाँ भाई, हाँ, ओके, बाय। एंड हाँ, बाय बाय। Thank you Satish भैया, thank you DK भाई, thank you Rudra भाई सपोर्ट करे बर। तो चलो ठीक है, अब मैं बंद करत हूँ, कल मिलबो लाइव में, ठीक है, बाय बाय। मम्मी, पापा, दे फटाका दे। फटाका दो। हाँ। लाइव ला लाइक कर ले, हाँ, सब कोई। चलो, बाय।